अभी के बड़का खबर आथे सूरजपुर ले। सूरजपुर म देवर अउ भाभी ह एके पेड़ म फांसी लगा के, एके फंदा म फांसी लगा के खुदकुशी कर लिए हे। रामानुज नगर के क्षेत्र के गांव रामपुर के घटना। बता दिन के गांव के ठिहाई पारा म महुआ पेड़ म फांसी लगा के दुनों ह खुदकुशी कर लिए हे। 32 बछर के अनीता सिंह ह फांसी लगा लिए हे। संगे संग 22 बछर के देवर शिवा सिंह ह फांसी लगा के खुदकुशी कर लिए हे। तो बता दिन अभी के बड़का खबर आथे सूरजपुर इलाका ले, जिहां देवर अउ भाभी ह एके पेड़ म, एके फंदा म फांसी लगा के खुदकुशी कर लिए हे। बताया जाथे कि दुनों के बीच प्रेम प्रसंग रहिस हे। 22 बछर के शिवा अउ 32 बछर के अनीता भाभी ह पेड़ म लगा के खुदकुशी कर लिए हे। गांव के ही रामपुर के महुआ पेड़ म फांसी लगा के खुदकुशी कर लिए हे। अभी के बड़का खबर सूरजपुर ले, जिहां 22 बछर के शिवा सिंह देवर अउ भाभी, 32 बछर के भाभी अनीता ह फांसी लगा के खुदकुशी कर लिए हे। रामानुज नगर क्षेत्र के गांव रामपुर के घटना, जिहां ठिहाई पारा के महुआ पेड़ म दुनों ह फांसी लगा के खुदकुशी कर लिए हे। मामला प्रेम प्रसंग के बताया जावत हे। बता दिन कि भाभी के दू बच्चा भी हे, 32 बछर के अनीता के दू लइका भी हे। बताया जावत हे कि देवर संग प्रेम प्रसंग रहिस हे भाभी, तेकर ग्लानिवश आके पेड़ म फांसी लगा के खुदकुशी कर लिए हे।